तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल विदाई गीत। बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बानी भैया, बहुत बढ़िया धुन बाटे। रुआ के नया म्यूजिक बनवा के बढ़िया ढंग से गायकी कर देतनी तो पक्का ही गाना वायरल हो भैया। एगो गाना कौन भैया के वायरल ना भई रहे, विदाई कैसे करी जुदाई कैसे सही, दिल में बारू तू ही, बस समझ लीजिए एकदम वही टक्कर के गाना बाटे। बस रुआ गायकी में दम देवे के बा, म्यूजिक बढ़िया होखे के चाहिए आ गावे के थोड़ा तजुर्बा होखे के चाहिए। तो चलिए वीडियो के स्टार्ट कर लिया कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, अच्छा गीत नहीं मिलत, अच्छा मीटर नहीं मिलत, अच्छा म्यूजिक नहीं मिलत, तब भैया निफिकिर रही रुआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के, हर तरह के मीटर मिली भैया हमरा कलम के जरिए। बिल्कुल उचित चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी। मीटर में कोनो प्रकार के शिकायत रुआ सबके ना मिली, तुकबंदी में कोनो प्रकार के खोट ना मिली। कोनो भी गाना रुआ गाम तो एकदम बढ़िया से गा सकतनी, चाहे रुआ हिंदी लिखवाई या चाहे रुआ भोजपुरी लिखवाई, दोनों भाषा में हम गीत लिखेनी। जैसे ऑर्केस्ट्रा सॉन्ग, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, लोकगीत, धोबी गीत, पूर्वी गीत, चाहे सीजनली कोनो प्रकार के गाना लिखवावे खतरा बेहिचक रुआ संपर्क कर सकीले भैया। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा और लास्ट में भी हम अपन कॉन्टेक्ट नंबर बता दें। तो ये खतरा कहल चाहता नहीं भैया कि अगर चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया वीडियो का अपडेट सबसे पहले मिले भैया। आज के मीटर देखी कितना बढ़िया लिखल बाटे गीत। मुखड़ा बाटे भैया कि सही न दिलवा जुदाई आ करी कैसे विदाई, सही न दिलवा जुदाई करी कैसे विदाई, कैसे विदाई करी कैसे विदाई, कैसे विदाई करी कैसे विदाई, अखिया लोरवा बहाई करी कैसे विदाई, सही न दिलवा जुदाई आ करी कैसे विदाई, करी विदाई कैसे करी विदाई, करी विदाई कैसे करी विदाई, सही न दिलवा जुदाई कैसे करी विदाई, सही न दिलवा जुदाई कैसे करी विदाई। तरुआ के फास्ट बीट पर 140 के टेम्पो पर बढ़िया से बनवा के गा सकतनी भैया। और कोनो मीटर हुआ अपना मन पसंद के लिखवावे के चाहतनी तो बेहिचक संपर्क कर सकतानी। हमार कॉन्टेक्ट नंबर बाटे भैया 8874473128। रुआ पर व्हाट्सअप मैसेज भी कर सकतानी। मिलतनी फिर से अगला वीडियो में भैया। अगर वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आज चैनल पर नया होकर तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर ले भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।